साहब का शुक्रिया अदा करता हूँ और अब वक्त बहुत कम रह चुका है। मैं अब जलसे की कार्रवाई को मुख्तसर आगे बढ़ाने के लिए मौलाना खुतबुद्दीन साहब को दावत देता हूँ। जलसे के बाद गुलपोशी की जाएगी नुमाइंदा कारपोरेटर और साबिका कारपोरेटर साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम बुजुर्गों, अजीज़ साथियों और हमारे इस हल्के के नुमाइंदा कारपोरेटर जनाब नवाजुद्दीन साहब और साबिका कारपोरेटर अब्दुल अजीज़ साहब, ताहिर भाई साहब और दीगर हमारे सब साथी हज़रात, हम सब अभी जानते हैं हमारे पेशरू मुक़र्रिरीन ने, पहले के मुक़र्रिरीन ने जो कुछ आपके सामने कहा, क्योंकि वक्त ख़त्म पर है, ज़्यादा तफसीलात में जाना नहीं है। सिर्फ़ एक बात जहन में रखना है, 21 दिसंबर पहली तारीख़ को वोटिंग का दिन है। उस दिन हमारा हर एक वोट पतंग के निशान पर होना चाहिए, क्योंकि पतंग की जो अहमियत है हम और आप सब जानते हैं। आज यही पतंग की आवाज़ है सारे हिंदुस्तान में गूंज रही है, बल्कि हिंदुस्तान के बाहर भी इसकी आवाज़ गूंज रही है। इसकी हकीकत हमारे वोट के डालने के बाद पता चलेगा। आपने देखा है बिहार के अंदर भी लोग तड़प रहे थे कि मजलिस यहाँ भी आए तो बहुत अच्छा है, वहाँ भी हमारे मजलिस के 5 MLA जीते हैं। तो जहाँ मजलिस की ताकत है वहाँ पर हर काम होता है। तो हमारा एक एक वोट बड़ा कीमती है। कोई ये नहीं समझना चाहिए कि मेरा एक वोट न डालने से क्या होगा। हर आदमी अगर सोचेगा तो वोट कम हो जाएंगे। वोटों का जो परसेंटेज है हमारा बिल्कुल 80-90% होना चाहिए। तो इंशाअल्लाह हमारा नुमाइंदा कारपोरेटर यहाँ से बिल्कुल कामयाब होगा। उसके बाद हमारे जो काम रहेंगे इंशाअल्लाह, ये बलदी के हो, बरक़ी या बरसानी के हो, जो भी काम है इंशाअल्लाह हमारे जनाब नवाजुद्दीन साहब काम करवाएंगे। हो सकता है कुछ और काम बाकी है, यहाँ का MLA तो दूसरा है, आप जानते हैं, लेकिन ये जो काम हो रहे हैं मजलिस की तरफ से हो रहे हैं। हम इत्तेहाद का मुजाहरा करते हुए इंशाअल्लाह मुकम्मल तरीके से हम वोट डालेंगे तो इंशाअल्लाह इसकी ताकत में इजाफ़ा होगा और हमारे काम बहुत सारे होंगे और सब पार्टी के वर्कर होंगे, लेकिन ये हमारे जमात के वर्कर हैं और जमात पर अल्लाह की रहमत होती है। हदीस के अंदर भी आया है, यदुल्लाहि अलल जमाअती, जमात पर अल्लाह का हाथ होता है, अल्लाह की रहमत होती है। ये हमारे जमात के नुमाइंदे, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन जो जमात है ये उसके नुमाइंदे हैं। तो ये हमारा आपका सबका फरीज़ा है कि 21 दिसंबर के दिन निशान पतंग के निशान पर हमारा वोट गिरना चाहिए और ज़्यादा तादाद में वोट गिरना चाहिए। जिन लोगों के नाम वोटर लिस्ट में आ चुके हैं वो भी वोट डालना है, जिनका नाम नहीं आया और वोट डालने के काबिल है वो भी अपना वोट हासिल करे, अपना टिकट हासिल करे, अपनी रसीद हासिल करे, ताकि उनको भी वोट डालने का मौका मिले। पहले ही उसकी तैयारी कर ले, क्योंकि वक्त बहुत कम है। इसलिए हमारे तमाम वोट एक मुश्त अगर इंशाअल्लाह पतंग के निशान पर पड़ेंगे तो इंशाअल्लाह हमारा नुमाइंदा पहले से ज़्यादा वोटों से इंशाअल्लाह कामयाब हो। इत्तेहाद का मुजाहरा करना है। हम बहुत सारा वक्त यहाँ वहाँ गुजार देते हैं। एक दिन अगर 21 दिसंबर के दिन अगर हमारा वक्त अगर यहाँ लगेगा तो इंशाअल्लाह हमारी कामयाबी होगी। हमारी ख़वातीन भी सुन रहे होंगे, हमारे भाई भी सुन रहे हैं और मुझे उम्मीद है एक एक फ़र्द कम से कम 10-10 आदमी को वोट डलवाएगा। अपने साथ के साथियों को, घर वालों को लेकर एक आदमी अगर 10 आदमी की ज़िम्मेदारी लेगा तो इंशाअल्लाह 1000 जाकर 10,000 हो जाएंगे, 10,000 से 20,000 हो जाएंगे। इंशाअल्लाह वोटों में इजाफ़ा होगा तो हमारी कामयाबी होगी। इत्तेहाद का मुजाहरा हमको करना है। जैसा कि किसी शायर ने क्या खूब कहा है, रोशनी तारों से नहीं होती, सूरज से जो रोशनी होती है वो तारों में नहीं आती। इसलिए शायर ने कहा, सब एक हो जाएं तो बन जाएं खुर्शीद व मुबीन, वरना बिखरे हुए तारों से क्या बात बने। अगर हम बिखर जाएंगे तो कोई बात नहीं बनती। अगर हम एक खुर्शीद की तरह, एक सूरज की तरह बन जाएंगे तो इंशाअल्लाह सूरज की रोशनी कैसी होती है, सुबह निकलने के बाद सूरज को देखिए पूरे दुनिया पे छा जाता है, उसकी रोशनी से हर चीज़ नज़र आती है। तो हम एक सूरज की तरह बन जाना है, सब एक हो जाएंगे तो इंशाअल्लाह हम सूरज बन जाएंगे। फिर इस रोशनी के अंदर जो काम होने वाले इंशाअल्लाह इलेक्शन के बाद आप देखेंगे जो कुछ काम बचे हुए इंशाअल्लाह वो पूरे काम हमारे नवाजुद्दीन साहब इंशाअल्लाह करवाएंगे। मजलिस की नुमाइंदगी पर, असदुद्दीन साहब अवैसी की नुमाइंदगी पर, अकबरुद्दीन साहब अवैसी की नुमाइंदगी पर इंशाअल्लाह
اگرچہ ہم تعداد میں تھوڑے ہیں لیکن آپ دیکھتے رہتے ہیں اسمبلی کے اندر ہمارے نمائندے جو آواز اٹھاتے ہیں، سی ایم صاحب کو بھی جھکنا پڑتا ہے اور دیگر ایم ایل او کو بھی جھکنا پڑتا ہے اور کام کرنے پہ مجبور ہو جاتے ہیں۔ حالانکہ ہماری تعداد ایم ایل او کے ساتھ ہی ہے لیکن نمائندگی پر کام ہوتا ہی نہیں ہوتا، اور بھی کچھ کام باقی ہے۔ الیکشن کے بعد بھی جو اسکیم چل رہی تھی سیلاب کے پانی کے آنے کی وجہ سے، اس کی بھی امداد انشاءاللہ ملنے والی ہے، الیکشن کے بعد وہ بھی آنے والا ہے۔ ہمارے نمائندے وہ کام کروائیں گے لیکن شرط یہ ہے کہ ہم اپنے ووٹ کا قیمتی وقت جو ہم کو اللہ نے دیا ہے اس کو ہم ضائع کرنے سے بچائیں۔ الیکشن کے دن ایک ایک ووٹ ہمارا قیمتی سمجھ کے ہم اس کو ڈالنا چاہیے، کسی کا ووٹ ضائع نہیں ہونا چاہیے، چاہے ہماری خواتین ہو، چاہے ہمارے بھائی ہو، ہمارے بوڑھے ہوں، نوجوان ہو، پوروں کا ایک ایک ووٹ انشاءاللہ گرے گا تو ہمارے نمائندے کی کامیابی ہوگی۔ اس کے بعد ہماری گلی کوچوں کے کام انشاءاللہ کیسے ہوں گے انشاءاللہ آپ دیکھیں گے۔ یہاں کا ایم ایل اے ہونے کے باوجود ہماری گلیوں میں کام نہیں ہوتا، اس کی وجہ یہ ہے کہ ہماری پارٹی کا نہیں ہے۔ آنے والے الیکشن میں ہم کو یہاں سے ہمارا ایم ایل اے بھی جتانا ہے، کارپوریٹر تو انشاءاللہ رہے گا، اور میں پیشگی مبارکباد دے رہا ہوں جناب نواز الدین صاحب کو، انشاءاللہ آپ ہی یہاں سے نمائندہ کارپوریٹر رہیں گے، کیونکہ ہمارے اسد الدین اویسی صاحب نے آپ کو جانچا ہے، تولا ہے ترازو کے اندر، یہ صحیح نمائندہ ہے، صحیح کام کرنے والا ہے، اس لیے آپ کو دوبارہ ٹکٹ دیا گیا۔ 5 سال آپ نے گزار لیے اور بہت سارے کام ہوئے ہیں، چنتل میٹ کے اندر، سلیمان نگر کے اندر، پہاڑی کے اندر، ہو سکتا ہے یہاں اور کچھ کام باقی ہوں گے، بہت سارے کام ہیں، انشاءاللہ ہمارے وہ کام بھی یہاں پر ہو جائیں گے۔ تو اس لیے الیکشن کے دن 21 دسمبر کے دن پہلا نشان جو ہے پتنگ کا ہے، اس کے اندر اپنے قیمتی ووٹ کو انشاءاللہ ہم ڈالیں گے تو انشاءاللہ ہمارا نمائندہ کامیاب ہوگا۔ اس کے بعد ہماری گلی کوچوں کے جو کام باقی ہے انشاءاللہ وہ پورے ہوں گے۔ تو ہم اتحاد کا مظاہرہ کرنا ہے، سب ایک ہو جائیں تو بن جائیں خورشید مبیں، ورنہ ان بکھرے ہوئے تاروں سے کیا بات بنے۔ شاعر نے جیسا کہا ہے ویسے منظم طریقے سے ہم کو ووٹ استعمال کرنا ہے۔ بوڑھے حضرات ہیں ووٹ ڈالنے کے قابل نہیں ہے تو ان کو ہم لے جائیں اپنی سواری پر، آٹو میں تھوڑی سی خدمت کر لیں، اس کا بھی ثواب ملے گا۔ اور ہمارے نواز الدین صاحب خالی مسلمانوں کے ہی کام نہیں، ہمارے یہاں بعض غیر مسلم میں رہتے ہیں اندرا نگر کے اندر، انشاءاللہ وہ حلقہ بھی اگر ہمارے کو آتا ہے تو انشاءاللہ ہم وہاں بھی کام کروائیں گے۔ ایسا نہیں کہ یہ غیر مسلم ہے یہ مسلمان ہے، ایسا نہیں، ایمان والا تو سب کو دیکھتا ہے، چاہے وہ ایمان والا ہو یا بے ایمان ہو، مسلمان ہو یا ہندو ہو، سب کے کام انشاءاللہ کروائے جائیں گے۔ لیکن شرط یہ ہے کہ ہمارا نمائندہ آنا اور انشاءاللہ ضرور آئے گا۔ ہم سب دعا کرتے ہیں اللہ سے کہ اللہ تبارک و تعالی ہمارے نمائندے کو بہترین ووٹوں سے کامیاب فرمائے اور بھاری اکثریت سے ہم سب کو کامیاب فرمائے۔ وآخر دعوانا الحمد للہ رب العالمین۔